अरे। कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी। अरे। संत बालमदास जी। खमा। भगमा पीताम्बर पहरियोड़ा। अरे। गले में माळा पहरियोड़ी। पहरियोड़ी। अन साफा तिलक कियोड़ा। अरे। हमें कोई म्हारे जैड़ो भोळो आदमी गयो। हाँ। के बाबजी, आप तो भगमा पहरिया, कोई माळा पहरी, राम जी रो भजन करो। अरे। थोरे जीव रो कल्याण हो जाई। अन बाबजी, म्हारे भोळिये रो तिरणो कीकर होई? होई। महाराज कह रे, थने कोई भगमा पीताम्बर पहरण नी जरूरत कोनी। कोई माळा पहरण नी जरूरत है कोनी। कोई साफा तिलक करवा री जरूरत है कोनी। थारे ओळे दोळे 10 गांव है, इयों रा नाम याद राखजे, थारी भवसागर हूं बेड़ी पार है। बालमदास जी संत के उणने। अरे। के ढाबर मनड़ो ढाब ले, थारो तिगरो ही मिट जाए। मिट जाए। अरे लालकी वश में राख ले, धींगाणा मिट जाए। ढाबर गांव है पाली जिले में। अरे। और है तिगरो गांव है। खमा। के तू मन ने ढाबी तो थारो तिगरो मिट जाई। ढाबर मनड़ो ढाब ले, थारो तिगरो ही मिट जाए। जाए। लालकी वश में राख ले। अरे। रोहिट हूं जोधपुर साइड में निकलो ने, लालकी गांव आवे। आवे। और लालकी के किने? जबान ने। जबान ने। इणे मोय अमृत है। अरे। अन इणे मोय जहर है। जहर है, जीभ में वा ताकत है। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी कह्यो। अरे। के तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहु ठौड़। ठौड़। हे तुलसी मीठे वसन से सुख उपजत सहु ठौड़। ठौड़। अरे वंशीकरण एक मंत्र है, तज दो वचन कठोर। कठोर। कागा किसी का धन हरे, कोयल किसको देत। देत। एक जिभिया के कारणे जग अपना कर लेत। कागलो किणी धन नी लेन जावे। अरे। का कोयल किणी धन दान को दे? दे कोनी। पण कोयल मीठी बोले। मीठी बोले जणा बूढ़िया के भाई दो टउका भळे दे तो। हाँ, ठीक रे। ठीक रे। हाँ। अन महात्मा लिखियो भी है। अरे। मीठा बोलण निव चलण। अरे। मीठा बोलण निव चलण, पराया होगन ढक लेत। लेत। अरे पांचों ही संगा नोनका, पछे हरभज हाथों देत। देत। ऐसी बाणी बोलिए, मन का आपा खोय। खोय। औरन को शीतल करे न आप ही शीतल होय। हामलो ही शीतल हो जावे। अरे। महात्मा लिखे, बोल अमोलक मोल है, जे कोई बोल सके तो बोल। बोल। अरे पहले हिये तराजू तोल, पछे बारे खोल। आखिर ने तीन गो ई हिये रे माथे तोलणो। पछे बारे बोलणो। और बोल री कीमत होया करे। अरे। और मुंडे हूं शब्द निकले नी। खमा। वो कदी मरे नी शब्द। अरे। वो अमर है। खमा। क्योंकि शब्द कदी मरे नी। अरे। और बोलणो तीन गो ई तोल। हाँ, होसेन बोलणो। होसेन बोलणो। अरे। नहीं तो नी भाई, ये कोई बाड़े हूतो। खमा। रात रो कोई शेर बड़ियो बाड़े में। अरे। दो एक जानवर तो खादा। अने बारे निकलते हैंग जानवरों रा घोंटका मोड़ मोड़ पूरो बाड़ो खाली। खाली। अरे। सुबह उठियो एवड़रो ग्वाळो। खमा। रोवण लागो। अरे। क्योंकि बापड़े नुकसान होयो। हाँ, नुकसान। लुगाई देखी रे मारा घरा धणी रोवे कीकर। अरे। लुगाई दौड़ गी बाड़े। खमा। घरे धणी ने रोतो देखियो ने भाई लुगाई उठ जान रोवण लागी। रोवण लागी। अरे। जेड़े उणा टाबरिया गया। खमा। माँ बाप ने रोता देखिया। अरे। अन वे टाबरिया ही उठ जान रोवण लागा। जेड़े गांव रा धोळा मिनख भेळा होया। अरे। अन वे ही उठ जान रोवण लागा। गांव रा कहना रोवे? तो महाराज। गांव रा थोड़ी रोवे। गांव रा तो के उणने धीरज बंधावे। अरे। के भाई रो मती। हाँ। रोयो राज कोई मिले कोनी। तू यूं कर रावळे जा। अरे। पहला राजाओं रो राज हो। खमा। राजा थारी कुछ मदद करे। अरे। एवड़रो ग्वाळो रावळे गयो। खमा। राज कसेड़ी जुड़ियोड़ी। अरे। उणे मों जान किया फरियाद, फरियाद। अरे। राजा के रे काई होयो? हाँ। कि हजूर, मैं कहूँ राते मारे नुकसान घणो होयो। ओ। बाड़े में शेर बड़ियो, जको हैंग एवड़ खत्म कर दियो। अरे। तो राजा तो राजा वे। खमा। राजा योगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम ओसी पाळे प्रीत। अरे जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। डरना। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करणो। राजा तो राजा वे, राजा कह रे, तू कठे मोमाळ गयोड़ो तो? अरे। वो के बापजी मोमाळ गयोड़ो कोनी। तो? हूँ ऊभो नी। अरे। ज्यों मारे बाड़े खने ऊभो तो शेर। शेर। अन आप बिराजिया हो नी। हाँ। ज्यों मारे बाड़े बैठो तो कुत्तो। कुत्तो। बीजा बैठा ज्यों बैठो तो एवड़। एवड़। राजा के रे बेटो आप तो शेर बणियो, मने कुत्तो बणायो। अरे। राजा के इसको डाल दो जेल में। खमा। कारागार में बंद कर दियो। अरे। एवड़ रे ग्वाळे री लुगाई ने पतो लागो। खमा। लुगाई गी। अरे। तो आ बूढ़िया बैठा धोळा मिनख पूछो थे। हाँ। आज हूँ 40-50 बर एड़ी मर्यादा होती। अरे। लुगाई रस्ते में होमे आवती नी। खमा। तो होमे आदमी परो आवतो तो पगरखा हाथ में लेन रस्तो छोड़ अपूठी फुरन ऊभी रहती। अरे। एड़ी मर्यादा ही। खमा। तो एवड़ रे ग्वाळे री लुगाई राजा हूँ मूंडा मूंड बात थोड़ी कर सके। नहीं कर सके। राजा हूँ फेस टू फेस बात नहीं कर सके। जणो वा महल में गी। अरे। राणी हूँ मिली। खमा। राणी जी धके हाथ जोड़िया के थे मोरा धणी हो। अन धणी माथे कोई धणी वे कोनी। अन थोरा घरा धणी राजा है नी। हाँ। वो मारे घरे धणी ने जेल में बंद कर दियो। कर दिया। देखो थे मेहरबानी कर, सिफारिश कर, ज्यों त्यों मारे घर धणी जेल में बारे कढावो। अन मारा घर धणी तो बापड़ा भोळा है। हाँ, भोळा है। वे तो एवड़ सारे। अरे। उन्हें कई बोलणो आवे कोनी। अन थे मारा घरा धणी नी हमज, अन थोरा घरा धणी हमज नी छोड़ो। कि इनको भी डाल दो जेल में। अरे। नहीं बोलणो नहीं आवे। आवे कोनी। तो लालकी के जीभ ने। अरे। और इणे मों इतरी ताकत है। खमा। महात्मा लिखियो है। अरे। केवे कि लालकी वश में राख ले, धिंगाणा मिट जाए। जाए। राजपुरिया से राजी नहीं, नहीं का कोणी कोड। राजपुरियो गांव है। अरे। पाली जोधपुर री सरहद माथे। खमा। और राजपुरियो बतायो उण शरीर में मन राजा है। राजा है। इणूं थूं राजी रहीजे मती। और जोधपुर रे कने गांव आयोड़ो काकोणी। अरे। इणूं घणो कोड करजे मती। राजपुरिया से राजी नहीं, नहीं काकोणी कोड। कोड। लूणी वश में राख ले, सतलाणा मती छोड़। लूणी ठेसने। हाँ, रसगुल्ला मळे। हाँ, लूण के खार ने। अरे। काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार, इने थूं वश में कर। खमा। और सतलाणा मती छोड़। छोड़। लूणी रे कने हथलाणो गांव है। अरे। सत ने छोड़ दे मती, थारी भवसागर सूं बेड़ी पार है। अरे सतलाणा मत छोड़, दूधिया होसी काया। काया। लूणी रेल में बो बाड़मेर साइड निकलो तो एक स्टेशन आवे दूधिया। अरे। और दूधिया के किने? कोयलो ने। आ काया कोयला होसी, इणमें कोई दो राय है कोनी। दूधिया वैसी काया किनी? गजानंद जी री। गजानंद जी री। अरे। जणो महादेव के हूँ बाप तो बूढ़ो बैठो। बैठो। अन दुनिया बेटे ने पूजे जणो मारो जीव ठाडो रे कोनी। अन भळे इने सवारी क्या नी? हाँ, ऊंदरे री। ऊंदरे री। अरे। अन ओ ऊंदरो लेन आवे जटा में भळे परो। हाँ। जटा री लटियों कतर कतर नीसी नोखे, खवाजी रो काम राखे कोनी। राखे कोनी। गणपत है बेटो लाडको, दुनिया प्रथम पूजा करे। अरे। अरे लोंबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा कुतरन मारे नुकसान करे। नुकसान करे। कालों के महाकाल कहवावो, देवों में बा देवा। देवा। मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कुण करे? जणो के। खमा। मारे सवारी है नोदिये री, हरियो हरियो घास चरे। अरे। अरे घर की शक्ति बैठी सिंह पर, जिनसूं मारो नोदियो डरे। महादेव रे सवारी नोदिये री। अरे। अन देवी रे सवारी सिंह री। सिंह री। अरे। अन आप अर्धांगी महादेव रो कदी फोटो दीठो हुवे तो एके पाड़े शेर ऊभो ने एके पाड़े नोदियो ऊभो। अरे वो नोदियो भळे यूं भेटियो बावे किने? हाँ, शेर रे। शेर रे। अरे। शेर के रे थारी हिम्मत। हाँ। मारे होमे भेटी बावे। अरे। लेकिन आ जगह बीजी है। हाँ, अठे गलत है। हाँ, जणो थूं मारे होमे भेटी बावे। अरे। कई रिरी कंसन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। हैं, रिरी कंसन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। रिरी के सिरमी ने। अरे। और कंसन के होने ने। होने ने। अरे। अरे सिरमी रो एड़ो भाग होने हाथे तुले। तुले। त्रंबा गाय रो पर्यायवाची शब्द है। खमा। सुत के बसड़े ने। अरे। ओ गा रो बेटो नोदियो माने ओखले, यानी घड़ी घड़ी मारे होमे भेटियों बावे। भेटियों बावे। अरे। रिरी कंसन संग तुले, सिंह बैलन के साथ। साथ। अत्रंबा सुत मन ओखले, सामर्थ तेरे पास। और सिरमली वे नी। अरे। उणो रंग केड़ो वे? लाल। लाल। अरे। सिरमी एक दिन होने ने कह्यो। खमा। के तू होळमो होनो है। अरे। होने रो रंग वे केड़ो? पीळो रोळ। अरे। के तू पीळो रोळ है। खमा। पण सिरमी के मारी ओढ़ थारूं वे कोनी। मैं केड़ी लाल हूँ। अरे। उणे होने के तू लाल तो है। अरे। लेकिन थारो मुंडो काळो है, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। अन वा सिरमी के। खमा। सिरमी के सुण सोना तू बातों तणा विवेक। विवेक। तू है सोनो 16मो पण रंग मारो देख। उण टाइम वा सिरमी के काळो मुंडो तो जदे होयो। अरे। के कदे होयो? हाँ। के कोई नीस रे हाथे तुली। अरे। जणो मारो काळो मुंडो वियो। अब होने रे हाथे सिरमी तुले, होने नीस के री को आवे? हाँ, री आवे डबल। वा के, "हे राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग।" रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। नीस रो कह्यो होनो के काळे मुंह री सिरमली, मासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। भाई दिन पर थारी मारी हमार ठा पड़ जावे। हाँ, पारख हो जाई। होनो आग में जाई। अरे। जणो एकदम ताजो बणे। हाँ, उजळो। उजळो भाई। अरे। ताजो भाई। खमा। और है सिरमी, भाई दिन पड़ते ही सिपटी भरी रेत राख ही नी मिले। मिले कोनी। तो ये होने ने धैर्य नी होयो। अरे। और होनो गयो मोती कने जान रोवण लागो। अरे। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली, वैण कया जो ओ। मोय। अरे। वैण के शब्दों ने। खमा। मने हळका शब्द कया। अरे। वो मोती के तू इतो डीपी में लोड क्यों ले? हाँ, क्यों ले? होनो कटी खेतर में बाण्यो उगे कोनी। और खेजड़ियों माथे कटी मोती टरता दीठा कोनी। अठे उठे खोखा लागे, होंगरियों आवे। अरे। उठे मोती लागे कोनी। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवार। तो ये होने ने धैर्य नी होयो, जणो पाछो मोती केवण लागो। अरे। शीशो सोनो सुघड़ नर। अरे। ऐ शीशो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबार जा, ए कर लाग्यो कुकंद। शीशो वजनदार वे। अरे। आंगणे रे माथे फर्श माथे पटक जो मीठो बोली। बोली। अन होनो वे वोई मीठो बोली। वजनदार वे। अरे। और वजनदार चीज हमेशा मीठी बोले। मीठी बोले। का सुगड़ आदमी वे। अरे। गुरुमुखी आदमी वे। खमा। वो हमेशा मीठो बोली। बीजो नुगरो तो हमेशा डोडो बोली। डोडो बोली। अरे। अन का कोंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे, खासी देर भन्नाट बंद रे कोनी। अन का कुतकी वे। अरे। अन बेते धोतिये रो पल्लो परो लागे, आऊ, आऊ, आधो घंटो करती रे। हाँ। अन का कबार जा लुगाई वे तो हैंग दिन टन टन करती रही। शीशो सोनो सुगड़ नर है मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कोंसी कुत्ती कबार जा है कर लाग्यो कुकंद। के बड़ो बड़ाई नहीं करे, पछे बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे लाख हमारा मोल। जणो है महादेव रो वाद्य यंत्र है। अरे। कई? डमरू। वो हंक के, खमा। के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन। अरे। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बहन मारी घर घर फरे। दालीदर हूं दालीदर नाम है दुनिया में हंक रो। अरे। अब कौन कोनी केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण लेकिन हंक में ताकत इतनी है। अरे। शंख री आवाज जावे नी। खमा। इतरी बो गांव में कोई भूत, प्रेत, दुख नेड़ो नी रिया करे। अरे। जितनी बो शंख री आवाज जावे। खमा। और शंख बाजे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। हेम सुता पति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सवा रीझत भई संत जन करो विचार। हेमा जली लड़की। पार्वती जी। अन पार्वती रा पति भगवान महादेव। और कर नोम हाथ रो। और दध नोम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। हेम सुता पति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई संत जन करो विचार। कि पेट फटे दालदर नोम। अरे। आप हंक ने देखजो, बिसाळू है, पांच आंगली वाला निशान है। अरे। मुंडो भमियोड़ो है। खमा। अन मो पेट में गोंठो है। हाँ, घणी। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठो घणी वे। अरे। अन का हंक रे गोंठो घणी। अरे। जणो हंक री बहन है कुण? सीप। अरे। वा सीप हंक ने कहे के अपने समुद्र जैड़ा बाप। बाप। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। एड़ो परिवार मोटो है। हाँ। अन थारे कहने दुखूं गोंठो पड़ी। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। हंक के वो परिवार मोटा मोटा है, जके रो ही टेंशन। हाँ। समुद्र बाप है। अरे। पण मंथन कियो खारो। जेर बण गयो। सीढ़ियों ही सांस नहीं भरे, इण बात रो मने बहुत ही दुख है। और चंद्रमा भाई है। अरे। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। इण बात रो टेंशन है। अरे। लक्ष्मी बहन है। खमा। मने घणी ठा, एक घड़ी किने घिरे परी जावे ने। हाँ। तो पो बारा कर दे। हाँ, न्याल कर दे। न्याल। अरे। रिफाइनरी में किने प्लॉट आयो तो करोड़ रुपया। हाँ, हाँ, हाँ। पण आ जगह, एक जगह रे कोई। हाँ, आगी पासी फरे घणी है। फरे घणी है। अरे। तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बींद देख दुख सही है। सही है। चंद्रकला दृष्ट लोट लऊ, आ लक्ष्मी बड़ भगनी, रोकी ने रे एक घड़ी है। घड़ी है। शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। सहोदर के भाई ने। अरे। जणो के वो शंख के। खमा। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। बाप को पाणी कोई नी पीवे, बहन मारी घर घर फरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कौन करे? महाकाल। अरे। जिकरो ज्योतिर्लिंग है उज्जैन में। खमा। और कविजन लिखियो भी है। अरे। अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। अरे। महाकाल महादेव ने के। खमा। जो महादेव रे अर्धांगना है कुण? पार्वती। अरे। पार्वती जी के मारे कितो टेंशन है वो देखो कर। अरे। 11 मुंडाई बाप बेटे के, 12 हाथी पेट भरे। अरे। अरे घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नी करे। 11 मुख। अरे। पांच मुख महादेव रा। खमा। सब मुख कार्तिक स्वामी रा। अरे। कितना हुआ? 11। अन 12 हाथी। हाँ। गजानंद। अरे। इने पेट मोटो। हाँ। हूँ तो जिमाड़ जिमाड़ परी। हाँ, थाकी होगरा घड़े घड़े न। अन घरां धणी बैठा रे धूणे माथे। अरे। एक रती रो ई काम करे कोनी। लोटी रो ई हियारो नी। हाँ, है ही कोनी। पण महादेव त्रिलोकीनाथ है। अरे। 11 मुंडा है बाप बेटे के, 12वो हाथी पेट भरे। भरे। अरे ओ घर को धणी बैठो धूणी माथे, कोम रती रो ई नहीं करे। नहीं करे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पुड़ो मोय जाल घणेरो, घर रो न्याव कौन करे? और जिता देवता है। खमा। किता? 33 कोटि। अरे। 33 कोटि देवताओं में हेंगूं बेगा राजी होण आळा देव है, वे है महादेव जी। जणो आप इतिहास उठान देख लीजो। अरे। रक्षवर्ती रा जिता भी राजा हुआ। खमा। वे सब महादेव रा भक्त हुआ। हाँ। राजा रावण है। अरे। जरासंध है। खमा। बाणासुर है। अरे। भस्मासुर है। अरे। ये सब महादेव रा, हुदरियोड़ी औलाद है महादेव री। हाँ, हुदरियोड़ी है। है कोनी? पण महादेव डोकरो राजी बेगा हुवे। अरे। एक भगत माथे डोकरो हो गया राजी। राजी। के भगत मोंग। हाँ, मोंग। भगत थोरे ज्यों तो अड़मोन। मार दियो। हाँ, के बापजी, कहूँ मांगूं, थोरे देणो वे जको दे दो। महादेव रे गळे में नाग हो। अरे। 9 हाथ लंबो। हाँ। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ो रे, हेंग गोम रे घणे। घणे होई। वो लेन गयो काळिंदा रे घरे। अरे। लुगाई कियो, आओ काळिंदा रे कठूं लाया? हाँ। के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। अरे। महादेव रे दियोड़ो इनाम है। हाँ, इनाम। तो के एड़ो इनाम आपणे नी चाहिए। पाछो देन आओ। अरे। वो महादेव रे मंदिर में गयो, महादेव री स्तुति करी। करी। डोकरो राजी है, बोल भगत। हाँ, बोल। के बापजी, आ माया थोरी लो। पाछी। मने कोई धन माल दो। अरे। महादेव री झोली में घातियो हाथ। खमा। अन पकड़ायो हंख। हंख। के ओ ले जा, पांच अगरबत्ती कर। अरे। अन घरे ले जान बजाजे। हाँ। मन में साई जको ई काम थारे हो जाई। ओ हुयो राजी। अरे। हंख लेन मंदिर में निकलियो बारे। घड़ी तो ले इण हाथ में, घड़ी ले इण हाथ में। हंख आप देखजो तो हाथ में लेन धोळो धोळो ही वे। हाँ। हाडको वे गयो। अरे। इणे के रे महादेव के मोंगी तो कोई घणी होई। हाँ। अने इणे हाडके कहूँ होई? अरे। जेड़े महादेव री आकाशवाणी हुई। हुई। कि तू सावतो जको ई काम थारे हो जातो। पण हमें ही हो जाए। अरे। पण भाई थारे मन में शंका हुई जको थारे काम होई, उणूं थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। इणे के रे माळा मैं फेरी। हाँ। तपस्या मैं करी। अरे। डोकरे ने राजी मैं किया। मैं किया। अन बोले पाड़ो ही न्याल होई। हाँ, पाड़ो ही हुक देखे। वो कहना देख। अरे। बजाओ ही कोनी। हाँ। और ले जान दियो लुगाई ने। अरे। लुगाई ने कह्यो, गूदड़ों रे पड़ में घात दे। अरे। भूले पोंत रही बजाजे मती। वो गयो परो देसावर। अरे। 2 महीना पाछो आयो कोनी। बरसात रो मौसम हो। अरे। घास फूस री झूंपड़ी। खमा। टपके घणी। अरे। लुगाई देखी रे भोळानाथ राजी होयड़ा। अरे। अन हाव ही फोड़ा देखो। देखो। लुगाई गूदड़ों रे पड़ मों शंख निकाल बारे पांच कीनी अगरबत्ती। अरे। अन डोकरे रो नाम लेन दु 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 शंख बजायो। बजायो। आंगणे में मोतियों रो मे पड़े। अरे। लुगाई कियो, बापजी मोतियों ने कहूँ करनो? खमा। मारे तो कासी झूंपड़ी। अरे। पक्को मकान बणने तैयार वेणो। पण पूरे पाड़ोइयों रे, पूरे गांव में डबल माळे रा मकान। हाँ। उणे तो सिंगल माळो ने पाड़ोइयों रे डबल, डबल। हमें वो 2 महीनों पाछो गांव में आयो। अरे। गांव री लोकेशन देखी। चेंज। अरे। इणे के बीजे गांव में आयो रो, कहूँ बात? खमा। अणे के आ नीमड़ो हागे, आ खेजड़ी हागे। इणे के वोन मती वो। अरे। लुगावड़ी हंक बजा दी। बजा दियो। झोंपे माथे गेटे माथे जान हेलो करियो, लुगाई ने हंक बजायो। अरे। लुगाई राजी हुई के हंक बजायो न काई कियो, भोळानाथ राजी हुईड़ा। हाँ। अन हाव ही फोड़ा देखो। देखो। तो के मने दे हंक। अरे। लुगाई देखियो, धन माल तो मैं घणी मोंगियो। मोंगियो। पण उतावळ में हूँ पोंतर गई। हाँ। धीणो कई मोंगियो कोनी। मारा घराधणी कोई धीणो मोंगता वेला। अरे। गा है, भे है। खमा। इणे तो पांच अगरबत्ती कर। अरे। अने दु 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 शंख बजायो। बजायो। डोकरा होया राजी। अरे। भगत मांग। हाँ, मांग। के बापजी कहूँ मांगू? अरे। मारे घर तक के नव बेरा खुद जाणा सही। अरे। 1 मिनट में जाणे कोई जेसीबी मशीन लागी। लागी। अन पाड़ोइयों रे डबल वे। हाँ, 18, 18। पाड़ोइयों रे घर तक के 18, 18 बेरा। अरे। बेरको के बापजी मारी एक बाजार बंद हो जाणी सही। अरे। एक आंख फूट जाणी सही। खमा। उणी तो बीते एक फूटी। अरे। पाड़ोइयों रे डबल काम वे। डबल। पाड़ोई हैंग भींतों पकड़े जड़ा। अरे। बेरको के बापजी मारो पग कट जाणो सही। सहीजे। उणो तो एक कटियो। अरे। अन पाड़ोई डबल। सोरंगा। अरे। बेरको के हाथ कट जाणो सही। अरे। उणो तो हाथ कटियो अन पाड़ोई हैंग डूला वे जो। अरे। अन घुड़के ज्यों ही बारे 18, 18 बेरा। बेरा में। मिनख आपरे दुखूं दुखी कोनी। अरे। इतरो पाड़ोई रे हुकूं दुखी है। दुखी है। कि आपणे तो दुख लिखियोड़ो किस्मत में। हाँ। पण बेटो पाड़ोई होरी रोटी क्यों खावे? खावे। इण बात में दुनिया बहुत दुखी है। अरे। अन डॉक्टर कन जावे तो के थने डायबिटीज है। हाँ। थने टेंशन है। हाँ, घणी। टेंशन के नहीं? अरे। मिनख रो हुक देख टेंशन। हाँ, हाँ। पापी पुन कर सके नहीं, जीव जस नहीं लेत। लेत। और जैसे हड़वा खेत में नहीं खावे, नहीं खावण देत। देत। तो कहवे ओंकार कवि। अरे। सुख दुख तो आवे और जावे। जावे। सुख और दुख। खमा। ये दोई भाई है। अरे। हग्गा। हाँ। दुख आवे जणो आप टेंशन नी लेणी। अरे। अन हुक आवे जणो घणो राजी नी वेणो। नी वेणो, है दोई हगा भाई है। अरे। और संसार में हुक है हात। खमा। पहलो सुख निरोगी काया। दूजो सुख घर में माया। पहला तो शरीर हाजो वेणो। अरे। दाढ़ दूखणी परी आवे ने। हाँ। तो ठंडिया पड़े, पाणी पींदोड़ो ही हकरो को लागे कोनी। पछे रिपिया घणा वे तो कहूँ धूड़ है, कहूँ काम रा। अरे। पहलो सुख निरोगी काया। काया। दूजो सुख घर में माया। माया। तीजो सुख वसना सुध नारी। नारी। चौथो सुख पुत्र आज्ञाकारी। कारी। पांचवो सुख पाड़ोसी परमेश्वर जोड़े। जोड़े। छठो सुख राज में वासो। वासो। पछे हातवो सुख वैकुंठों में वासो। ए हात हुक। अरे। अन हुक है ज्यों ज्यों हात ही दुख है। हाँ, दुखी है। पहलो दुख हाथ में होको। होको। दूजो दुख परायो जोको। जोको। तीजो दुख फळे आगो झाड़। झाड़। चौथो दुख पराई राड़। राड़। पांचवो दुख है पुत्र वे जुआ। जुआ। छठो दुख है फळे आगे कुआ। कुआ। अन हातो दुख है नार कुलक्षणा। नार। ए हात दुख। अरे। अन हात ही हुक। सुख दुख तो आवे और जावे, धूप छाया वाला खेल करे। अरे। अरे हरि करे सो खरी ऊंकारा, गुरु चेतन बेड़ा पार करे। पार करे। अरे कालों के महाकाल केवावो, देवों में महादेवा। देवा। अरे माई पुलो माई दाल घणे रो, घर को न्याव कौन करे? कौन करे? एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो बोल श्री राजेश्वर भगवान की, श्री आंजणी मात की, एकादशी मात की, बोल वस्ती नगर की। दो भजन आपने हनुमानपुरी जी सुणावे। हेलो। एक अने भैरो भाई हरगरा को मोबाइल गमाणो छोटो वाळो। बटे लारे बैठो है, कहीं लादे पासा दीजो भाई। मजूर आदमी है, गुजे में पड़ गयो है। ना, ना, मोबाइल छोटो फोन है काळो।